सकरण शहीद कॉलोनी सकरण के मिसबात जमीला दी कादिरबर्ग सकरण प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इल्ज़ाम मड़ियो है त संदसि शादी अटकल 7 साल अॻु दोस्त अली सां थी हुई, जंहिंमां मूंखे 3 ॿार पिणु आहिनि। मुंहिंजो मुड़ुसु कुझु वक़्त खां मूंखे ग़लति रस्ते ते हलण लाइ ज़ोर भरे रहियो आहे, जॾहिं त मुंहिंजा माइट पिणु लालच में मुंहिंजे मुड़ुस सां सलाहूं आहिनि। मां हिन वक़्तु मुड़ुस खां अलॻि सकरण शहीद कॉलोनी में मसवाड़ जी जॻह ते रिहाइश पज़ीर आहियां। मूं मुड़ुस खां तलाक वठण जो केस पिणु सिविल कोर्ट सकरण जी फैमिली जज वटि केस दाख़िल करायो आहे, जंहिं ते मुंहिंजो मुड़ुसु ऐं मुंहिंजा माइट हर हिकु कादिर बख़्श, इम्तियाज़ अली, सजाद अली, शब्बीर अहमद, हबीबुल्ला, निज़ामुद्दीन मुंहिंजे जान जा दुश्मन थी पिया आहिनि, जेकी मूंखे पुलिस जे हथां धमकाए रहिया आहिनि। मुंहिंजो DIG शहीद बेनज़ीराबाद, SSP शहीद बेनज़ीराबाद, DSP ऐं SHO सकरण खां मुतालबो आहे त मूंखे तहफ़्फ़ुज़ ॾिनो वञे। ब्यूरो चीफ ज़िला दादू साहब खान हालो दादू मेड़ वेझो फरीदाबाद जे ॻोठ अल ॾिनो तीवड़ो में ॻोठाणनि, बेवा औरतुनि, माज़ूरनि, मर्दनि ऐं मुस्तहिक़ माण्हुनि जो क़ुरान पाक खणी 3 ॾींहं में इस्लामिक रिलीफ NGOs जे इंचार्ज वसीम अबड़ो ख़िलाफ़ एहतिजाज। इस्लामिक रिलीफ NGOs जे इंचार्ज वसीम अबड़ो ते मनपसंद माण्हुनि जा नाला शामिल करण जा इल्ज़ाम। तफ़सील मूजिबि ॻोठ जे माज़ूर राइब ख़ासकली ॿुधायो त एक्सीडेंट में मुंहिंजी जंग भॼी पई आहे। नंढड़ा मासूम बचड़ा आहिनि। मुंहिंजी बि हींअर ताईं कंहिं वाहड़ नाहे। कई बेवा औरत सलमा, ज़रीना, हलीमा ऐं ॿियनि औरतुनि क़ुरान पाक मथे ते खणी दाईंदे ॿुधायो त इस्लामिक रिलीफ NGOs जे इंचार्ज वसीम अबड़ो राशन जी लिस्ट में नाला शामिल करण लाइ रिश्वत घुरी रहियो आहे। असां ग़रीबनि वटि पैसा कोन आहिनि, जॾहिं त हिकु बेवा औरत पंहिंजा सोना ज़ेवर खपाए हिनखे 10,000 पिणु ॾिना आहिनि। वसीम अबड़ो मनपसंद माण्हुनि खे अवलियत ॾेई उन्हनि खे राशन ऐं पैसा ॾेई रहियो आहे। बाक़ी ग़रीब अवाम, मुस्तहिक़ ऐं माज़ूर लाचार माण्हुनि खे नज़रअंदाज़ कयो पियो वञे। ॻोठाणनि इस्लामिक NGOs जे डोनर ऐं मथे वेठल इंसान दोस्त ऑफिसरनि खे अपील कंदे चयो आहे त करप्ट इस्लामिक NGOs इंचार्ज वसीम अबड़ो खे हटायो वञे ऐं उन जे जाइ ते कंहिं इंसान दोस्त ऑफिसर खे मुक़ररु कयो वञे त जीअं ॻोठ जे ग़रीब मिसकिन ऐं मुस्तहिक़ माण्हुनि जी मदद थी सघे। मेहर रिपोर्ट में रियाज़ सूमरो इस्लामी बैंक मेहर जे मैनेजर ख़िलाफ़ संदसि पंहिंजे ई बैंक जे सिक्योरिटी गार्ड मंज़ूर गंजो पंहिंजे भाणजे सुधीर ॾहोट सां गॾु नेशनल प्रेस क्लब मेहर पहुची एहतिजाज कंदे आहियूं त इस्लामी बैंक मेहर जे मैनेजर आमिर मंगी रिश्वत जी बाज़ार गरम करे छॾी आहे। हिन चयो त मैनेजर रिश्वत एवज़ मनपसंद माण्हुनि खे पैसा ॾेई ग़रीबनि खे हथ सां परेशान करे रहियो आहे। बोर्ड मुतासिर मारूड़ा पैसा वठण लाइ परेशान बणियल आहिनि। बैंक मैनेजर मिसकिन मारूड़नि सां ज़ुल्म जी इंतहा करे छॾी आहे। मां मजबूर थी पंहिंजे बैंक मैनेजर जे ख़िलाफ़ दायां थो त जीअं मिसकिन मारूड़नि खे को रिलीफ मिली सघे। हिननि इस्लामी बैंक जे अख़्तियारनि खां घुर कंदे मैनेजर आमिर मंगी ख़िलाफ़ करप्शन जो नोटिस वठी खेसि कार्रवाई करे ग़रीबनि सां इंसाफ़ कयो वञे। सकरण रिपोर्ट काज़ी जावेद सनाई। सिंध सरकार जे तालीम खाते पारां पढ़ंदी सिंध त वधंदी सिंध। सिंध वारे स्लोगन खे अमले तौरु नाफ़िज़ करण ऐं गवर्नमेंट प्राइमरी स्कूल सचल सरमस्त कॉलोनी सकरण जे हेडमास्टर ज़ुल्फ़िकार अली मेमण ऐं संदसि टीम पाण मल्हाए साबित करे ॾेखारियो त कोशिशूं कंदड़ कॾहिं बि हाराईंदा नाहिनि। संदन उन मेहनत, जज़्बे ऐं चाह खे ॾिसी तालका एजुकेशन ऑफिसर सकरण सैद क़ुर्बान अली शाखैन मनता ॾियण लाइ संदन स्कूल में अची खेनि अजरकूं ओढाए दाद ॾियण बाबति ॻाल्हाईंदे चयो त इंतिहाई ख़ुशी थी रही आहे। हिते जी तालीमी माहौल ऐं ॿारनि जे टैलेंट खे ॾिसी उन करे मां फ़ख़्र सां चई सघां थो त मुंहिंजे भेट में अहिड़ा स्कूल बि मौजूदु आहिनि। हिन उहो बि चयो त इन ॻाल्हि खां बि इनकार न आहे त IBA जे नवनि उस्तादनि जे अचण सां तालीमी मयार वधीक बहितर थियो आहे। उन करे नवनि उस्तादनि जी क़ाबिलियत ऐं पुराणनि उस्तादनि जो तजुर्बो बहितर खां बहितर करे सघिजे थो। मनता तक़रीब में इलाइक़े जे काउंसलरनि सैद ग़ुलाम मुस्तफ़ा शाह महिमान तौरु शिरकत कई, जॾहिं त तक़रीब में मिस रेशमा, मिस नजमा, उस्ताद खेमचंद, इम्तियाज़ कीरियो, बिलावल चांडियो, शौकत राजपूत, धणी बख्शमल्ला, अज़ीज़ लाखो, जावेद सूमरो, वक़ार अहमद शेख, इरफान अली, असलम रावल, मोहम्मद रमज़ान खोखर, शहरियार ख़ानज़ादा, शाहिद मला ऐं अलहदाद मला पिणु शरीक हुआ। मीरपुर ख़ास लग शादीपली थाने जे हद में गवर्नमेंट बॉयज़ एलिमेंट्री स्कूल ओल्ड शादीपली जे हेडमास्टर पीरसन उस्ताद अब्दुल ख़ालिक ज़ात नहड़ी संदसि नंढे भाउ मोहम्मद अली अगवा भुंग भरण खां पोइ आज़ाद। शादीपली थाणे ते जवाबदारनि ख़िलाफ़ ADC जी FIR दाख़िल। अब्दुल ख़ालिक नेड़े मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त तारीख़ 11/11/2023 राजो ॾोहारी क़िस्म जे बदमाशनि मीर शहर
असगर शरई नामालूम माण्हुनि सां गॾु थी भतो न ॾियण जी सूरत में हथियारनि जे ज़ोर ते घर अगवा करे हथ पेर ॿधी रखमाल बणाइण खां पोइ सख़्त मारकुट कयाऊं। रतो रत करे छॾियो ऐं 1,50,000 रुपया भुंग वठी आज़ादु कयो। हाज़िर सर्विस प्राइमरी उस्ताद पीरसन जो वधीक चवणु हो त असांजो कंहिंसां जहिड़ो नाहे। काफ़ी अरसे खां जवाबदारनि मुंहिंजो जीअण जंजाल करे छॾियो हो। भतो तलब कंदा रहिया, न ॾियण जी सूरत में ज़ुल्म करे छॾियो ऐं आउं उस्ताद आहियां, मूंसां ज़ुल्म कयो वियो आहे। बाला ऑफिसरनि DIG मीरपुर ख़ासि ऐं SSP उमरकोट सां असां जी नेड़ी बिरादरी जे चङनि मुड़सनि मीर हसन नेड़े, इदरीस नेड़े, अब्दुल्ला नेड़े ऐं ॿियनि वफ़द जी सूरत में मुलाक़ात कई, ज़ुल्म थियल समूरो अहवालु ॿुधायो। जंहिंखां पोइ DIG मीरपुर ख़ासि ऐं SSP उमरकोट पारां इंसाफ़ जो यकीन ॾियारो। इंसान दोस्त मारूड़नि जी ख़िदमत कंदड़ वकील एडवोकेट मीर मोहम्मद नेड़े एडवोकेट लियाकत सहतो चयो त असां हर वक़्तु इंसानी हमदर्दी सां गॾु ख़िदमतूं अंजाम ॾींदा रहिया आहियूं। रिपोर्ट रियाज़ अली मीरानी शिकारपुर। प्यारे दोस्त इल्ताफ़ खोसो वल्द हाकिम अली खोसो जे दोस्तनि तरफ़ां गॾिजी सालगिरह ॻोठ हाजी ख़ादिम हुसैन खोसो पीर जबीर ॼामड़ा ॻोठ में 15 नवंबर ते मल्हाई वई, जंहिंमें दोस्तनि रियाज़ खोसो, सलीम खोसो, अबरार खोसो, अब्बास खोसो, नियाज़ खोसो, आशिक अली, माशूक अली, फराज़ अली दादू मामा के ख़बर ॾींदा हलूं। मुख्तियार अली सूमरो जी रिपोर्ट मुताबिक़ पाकिस्तान पीपल्स पार्टी जे सीनियर CAC मेंबर अॻूणे वज़ीर तालीम पीर मज़हर हक़ ऐं पीपल्स पार्टी अॻूणो MP दादू बैरिस्टर पीर मुजीबुल हक़, म्यूनिसिपल कमेटी चेयरमैन पीर दानिश अली पारां अॻूणे काउंसलर चाचा अली हसन सोलंगी ऐं नदीम सोलंगीअ जे वालिद हिन फ़ानी दुनिया मां रज़ा इलाही सां इंतकाल करे विया। संदन वारसनि सां हिन ॾुख जे घड़ीअ में बराबरि जा शरीक थिया। अल्लाह पाक संदन मग़फ़िरत फ़रमाए ऐं मरहूमनि खे जन्नतुल फ़िरदौस में आला मक़ाम अता करे ऐं संदन वारसनि खे सब्र जमील जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। असां संदन वारसनि सां हिन ॾुख में बराबरि जा शरीक आहियूं। रिपोर्ट रियाज़ अली मीरानी शिकारपुर में रिटायर्ड मुलाजिम पीरसन प्रेस क्लब शिकारपुर पहुची बासरनि पारां ज़मीन ते कब्ज़े ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते पीरसन साफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो त असांजी ॿी पुराणी ज़रख़ेज़ रोड ते वॾड़नि जी ज़मीन आहे जेका बासर पठान बिरादरी जे माण्हुनि कब्ज़े कई वई आहे, जंहिंजा असल काग़ज़ात असां वटि मौजूदु आहिनि ऐं जाली खाता ठाराए बासर कब्ज़ो कई वेठा आहिनि। हिन चयो त पंहिंजी ज़मीन छॾाइण लाइ केतिरा भेरा DC शिकारपुर ऐं अॻोणे SSP वटि दायूं आहे, पर को तदारक नाहे थियो। मिसकीन आहियां बासर नवाब खान, कलब खान, हसन ऐं मेहराब पठान सां गॾोगॾु ॿियनि मुख़्तलिफ़ ज़ातियुनि जा माण्हू असांजी ज़मीन ते विहारे छॾिया आहिनि। हिन SSP शिकारपुर DC शिकारपुर ऐं वस वारनि खां घुर कई त वॾनि जी ज़मीन छॾाए मूंसां इंसाफ़ कयो वञे। हिन वधीक चयो त सिजावल मां खे ख़बर ॾींदा हलूं। इम्तियाज़ मेमन जी रिपोर्ट मुताबिक़ आपका पॉपुलेशन विंगे मुलाज़िम इत्तेहाद सिंध जे उहिदेदारनि डिस्ट्रिक्ट पॉपुलेशन ऑफिस सिजावल पहुची मुलाज़िमनि जा मसइला हल कया। आपका पॉपुलेशन विंगे मुलाज़िम इत्तेहाद सिंध जे उहिदेदारनि आपका सूबाई चेयरमैन लाला महमद पनाह पठान, आपका सूबाई सदर अली गौहर रिंद, आपका सूबाई जनरल सेक्रेटरी ज़हीर अहमद सोलंगी, आपका ऐं ज़िला घोटकी जे सदर हबीबुल्लाह सूमरो, डिस्ट्रिक्ट पॉपुलेशन ऑफिस सिजावल पहुची डिस्ट्रिक्ट ऑफिसर अब्दुल वहाब अब्बासी, आपका ज़िला सिजावल जे सदर सलमा मेमन, नाज़िया मेमन, आयशा परवीन ऐं ॿियनि सां मीटिंग थी, जंहिंमें मुलाज़िमनि जे मसइलनि ते ॻाल्हि ॿोल कई वई। उन मौक़े ते आपका सूबाई चेयरमैन लाला महमद पनाह पठान ऐं ॿियनि चयो त काफ़ी ॾींहंनि खां डिस्ट्रिक्ट पॉपुलेशन ऑफिस सिजावल जे मुलाज़िमनि जो पाण में तकरार हलंदड़ हुयो, जंहिंजे हल लाइ सिजावल पहुता आहियूं। असां ज़िलाई ऑफिसर अब्दुल वहाब अब्बासी ऐं ॿियनि सां मीटिंग में ॻाल्हि ॿोल थी। ऑफिसर अब्दुल वहाब अब्बासी मुलाज़िमनि जे मसइलनि जे हल लाइ यकीन दहानी कराई त नाराज़ मुलाज़िमनि जूं शिकवा शिकायतूं ख़तमु करे मसइलनि खे हल कंदासीं। ब्यूरो चीफ ज़िला दादू साहब खान हालो जी रिपोर्ट मुताबिक़ दादू मेहड़ में मेहरान TV सरवहाणो गुलाम नबी मोराई मेहड़ पहुतो। शागिर्द तोड़े शहरनि पारां शानदार इस्तक़बाल करे सिंधी सक़ाफ़त अजरक ओढ़ाए गुलनि जी वर्खा कई वई। तफ़सील मूजिब मेहरान TV सरवहाणो गुलाम नबी मोराई मेहरान फ़ोम अॻवान रियाज़ चांडियो पारां मेहड़ जे अल मदीना शादी हाल में मुनक़द थियल तक़रीब में कई। मेहरान TV सरवहाणो गुलाम नबी मोराई जे मेहड़ पहुचण ते संदसि जे गुलनि जी वर्खा करे शानदार इस्तक़बाल कई वई। मेहरान सोशल फॉर्म पारां सैयद गुलाम हुसैन शाह आजियाणो पेश कयो। तक़रीब खे गुलाम नबी मोराई, सैयद मोहम्मद शाह पीर ऑफ मेहड़ रियाज़ चांडियो, डॉक्टर अब्दुल मजीद बलेदाई ऐं ॿियनि ख़िताब कयो। मेहरान TV सरवहाणो गुलाम नबी मोराई तक़रीब खे ख़िताब कंदे चयो त मुंहिंजे इलाइक़नि में तालीम ते ख़ासि तवजो ॾियण जी ज़रूरत आहे। माशरे तालीम याफ़्ता थियण सां परेशानियुनि जो ख़ात्मो थी सघे थो। वोट लाइ ईंदड़ सियासतदाननि खां पंहिंजे हक़नि लाइ
सवाल कया वनन गुलाम नबी मोराई वधी खिताब कंदे छो त कुछ अरसो पहिरीं तालीम खाते खे मेहर जो डिग्री कॉलेज सैयद अली अकबर शाह नाले मनसूब करण लाइ चयो हो। इलेक्शन खां बाद हिकु दफ़ो ॿीहर तालीम खाते जे वज़ीर खां सैयद अली अकबर शाह नाले तालीम इदारो मनसूब करायो वेंदो। तकरीब प्रोग्राम में सैयद सिकंदर अली शाह पीपल्स पार्टी अगवान गुलाम मुर्जा गोरड़ मोहंदर बुर्डो जमात इस्लामी अगवान मोहम्मद एलियास कलोड़ो गस्ट्रा अगवान मजहर अली खान बुट जूनियर सैयद अली अकबर शाह सैयद अमजद अली तुनियो अब्दुल हक जतोई सुहेल अब्बासी सिंध प्रेस क्लब में साफिन मुख्तियार सिंधी नसरुल्ला सोलंकी नेशनल प्रेस क्लब में पर अब्दुल रहमान कमरानी मंजूर मैसर सुधीर चांडियो सज्जाद चांडियो साफ़ी अब्दुल हक खोखर साफ़ी अब्दुल हमीद खोसो इकबाल डेरो रेस खैर मोहम्मद खोसो उस्ताद आशिक खोसो और स्कूली शागिर्दनि समेत तमाम सियासी समाजी मजहबी अगवान साफ़िन शहरन व बैंक में शिरकत कई।